पद्मरत्न लुमन्ति गुथिया ग्वसालय् भाषा प्रवर्धन गोष्ठीलिसे नेपाल संवत् व नेपाल भाषा मंकाः खलः सफूया पितब्वज्या जूगु दु। बागमती प्रदेशया संस्कृति पर्यटन मन्त्रालयया ग्वाहालि पद्मरत्न लुमन्ति गुथिया नायः डाक्टर केशवमान शाक्यया सभापतित्वय् शनिबाः जूगु ज्याझ्वलय् सफूया उलेज्या जूगु खः। ज्याझ्वलय् थीथी वक्तापिसं नेपाल भाषाया प्रचार, प्रयोग व प्रवर्धन लिसलिसें नेपाल भाषा मंकाः खलःया योगदानयात कयाः थःथःगु धारणा तयादीगु खः। थौं सम्मानित जुयाच्वनाबलय् व सम्मानया हकदार जि जक मखु। उकिया लागि दक्वसिबय् न्हापां 74 सालया निर्वाचनय् जितः टिकट ब्यूगु पार्टी नेपाल कम्युनिस्ट पार्टी एमाले, अले त्याकेत लगय् जूपिं एमाले कार्यकर्ता, मतदातात फुक्कं, अले जि जक मखु, अबलय् त्याःपिं नेपाली कांग्रेसया उपमेयर लगायत वडा अध्यक्षत सकस्यां सर्वसम्मत रूपं थ्व भाषा अनिवार्य रूपं ब्वंकेगुलिइ फुक्कस्यां ग्वाहालि याःगु दु। उकिं एमाले, कांग्रेस लगायत जिमित त्याकेत ग्वाहालि याःपिं फुक्क मतदातात नं थ्व सम्मानया भागीदार खः। सकसितं थौं व्यक्तिगत रूपं जिं काःसा थुकिया भागीदार फुक्कं खः धकाः नं धयाच्वना। कम्ति नं थःगु छेँ मस्तलिसे खँ ल्हाइबलय् थःगु हे मांभाय् छ्यलादीत नं इनाप यानाच्वना। झीसं थथे ज्याझ्वलय् वइबलय् चाहिँ झी मांभाय् नवायेमाः, म्वाकेमाः, थ्व भाषा अभियानया अभियान पूरा मजूनि, अझ न्ह्याकेमाः, धिसिलाक न्ह्याः वनेमाः धकाः धाइच्वनी। तर छेँ वने धुंकाः मस्तलिसे नवाइबलय् चाहिँ झीगु थःगु मांभाय् ल्हाइ मखु, मेगु भाय् ल्हाइ। अले मस्तलिसे मांभाय् ल्हायेमाः धकाः धाल ला, मस्यू, स्कुलय् वने धुंकाः मस्तय्सं खँ हे मल्हाः, थौंकन्हय् मोबाइल स्वये धुंकाः खँ हे मल्हाः धकाः चाहिँ दक्वस्यां त्वःफी। उकिं चाहिँ थःगुपति मांभाय् म्वाकेगु खःसा, पद्मरत्न तुलाधरजु वय्कलं स्वयादीगुपति म्हगस पूवंकेगु खःसा, व्यवहारं सुरु या व धाःगु चिधं तःधं ज्या यायेमाः, चिधं ज्या व धाःगु थःगु छेँ मस्तलिसे, थः परिवारजनलिसे थःगु मांभाय् छ्यला धाःगु थ्व अभियान वय्कलं क्यनादीगु, वय्कलं स्वयादीगु म्हगस पूवनी थें थ्व इनाप नं यानाच्वना। ज्याझ्वलय् सम्मानया ज्याझ्वः नं जूगु खः। विषयलय् वय्कःयापति नेपाल संवत् आन्दोलन राजनीति।